राम राम सारे भण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। बच रहे हो सारे। अर या बीमारी तै बच के रहियो, बहुत करड़ा काम हो रहा है। और मैं लाग रही हूँ काम बाहर, टेम हो रहा है 5 बजे का। और चाट में लाई सै डांगरां के, धार काढणी है, धार काढण लाग रही सै। और मन्नै फिर ला लिया झोटा, कड़ दुखण लाग गी थी ज्यां तै। फिर मखा एक बार बैठ लिया और फिर लागा। गर्मी भी जोर की लाग थी, जम्मा सांस बंद बाल का चालै ही कोनी थी। फिर उठ के न दिखाण लागी धार आळ्यां नै। अरे मखा भे द्यूं खळ, एक टेम तो रहण दिया करां बिंदोले अर दलिया, और एक टेम भे दिया करां खळ अर चूरी चण्या की, या गेरया करां। फिर मखा ल्या पहल्यां गोबर समाया हूँ अर पाछै सामर द्यांगे धार धुर लिकड़्यां पाछै। इसा खिंड्या खिंड्या करै हैं, एक बार कालै उसकी रसाई आई कोनी ज्वार की। ज्वार की के शुरू में जई की ना आई थी, बरसात आळी में पाछै बोई सै फिर या एक एक बिलायत की होई सै इब्बे तो। तो तूड़ी खा, हाँ, के खोल ले किसे नै। और चून में लगे सै। तो सारा कट्ठा कर दिया था, एक बार का यो ही तोड़ कर दिया और दोया का न्यूना कर दिया था। थोड़ा यो है, दो हेल भरे सै सांझ काल, दो तड़के ही भरे, एक बीच में दूसरा सामर सोर की भरया करे, वा भरे। ये इतनी ही भरे, चार पाँच हेली तो। तो मैं इब लागी नहीं सूं गेरण नै। फेर मखा ल्या दोनुआं की चाट भी भे द्यूं। इब कालै अड़ै ही धर लिए गेहूं के ठेके। एक तो ये उरली कूण में धरया है, अर एक यो चाकी का धोरै धरया है। अड़ै ठीक सै मखा। पीसण प्यासण में ल्याण में भी आसानी रहवै, अर धोरै होगे दोनों। अर जगह भी थी अड़ै या, न्यू ना मखा और सामान समून आ ज्या। खेत क्यार कार और अड़ंग बड़ंग कोई नावड़ की देखी करी भी, कित्ता भी। संगवा लो 4 दिन ठीक रहेगा, पांचवें दिन फिर वो हाल करी पाओगे। कित्ता कट्टा पड़्या है, कित्ता बिजोटिया पड़्या है, कित्ता झोली पड़ी है। न्यू चाली जा है जमींदार हमारे डांगरां का काम। तो ये बड़ दोनों जगह खळ घाल दी, फिर या चूरी घाल दी चणा की। तो भाई बहुत बहुत दिल तै धन्यवाद सारयां का, इतने कमेंट करे हैं दवाई बताण खातर। मेरे ख्याल में 90 के करीब हो रहे सैं इब तो, जिस टेम तड़के ही वॉइस ओवर करूँ हूँ उस टेम तो। अर काल देखे थे जब हो रहे थे, गाम चले गए थे फिर तो वीडियो न गेर की न। फिर उड़ै तै आए 1 बजे, बोले जग कोनी पड़दी, घणा दर्द हो रहा, चल तो मखा किमे करांगे ले दवाई पाणी। तो जब देखे थे 60 हो रहे थे, पढ़े सड़सड़ा की, गला बांध्या पहल्यां पाड़ की न। फिर मखा ल्या देखूं बताऊं, देख के न फिर बाहर गई तो इतना आँख लागी पाई ले, मखा पाछै उठ के बतावांगे। तो घणे बताए, किसे नै कितना झाड़ा लगदा बताया, किसे नै पत्थर चट बताया। तो पत्थर चट का मन्नै तो बेरा ही कोनी के हो सै, कि वो कित्तै ल्यावां, के करां। एक भाई नै जहर मोरा बताया, किसे नै ये धतूरा के पत्ते, किसे नै गल्लाए, किसे नै और कुछ, बहुत घणी दवाई बताई। सारा कुणबा नै मेरा नै जमा मौज सी कर दी। इब फिर इतनी दवाई सुण के उन्होंने मन्यू कंफ्यूज होगी कि कौन सी बांधां इनमें। न्यू नहीं कि भी एक एक दिन सारी बांध ले, कोई सी बांधी जागी जिसतै आराम हो। ताड़ चाट चुट घाल के धर आई थी बे, फिर साहिल देगा। और हाथ एक बार तो तूड़ी के नीचे धो लिए, फिर ड्रम में धो दिए। अर इब मखा ला ल्यां थोड़ा सा झोटा। फिर बारणा नै बेरा ना, टाइगर जा रहा था, हाँ, वो मैं जा रहा था, वो कड़ै बड़ रहा है, मखा उसनै बुलाण चली गई थी। फिर आड़ै पाया बैठ्या, ये उरां सा छोटला अमरूद, इसकै धोरै बैठ्या था। मखा ठीक साइड तो बैठ्या रह, कदे मखा बाहर चाल जाए और आ जा ना कुत्ते, उनकै गेल चाल जाए, फिर यो बारणा रुक्के मार के बुलाणा पड़े फिर। फिर शायद एक बीच में फेर झोटा ला के, इब मखा ल्या इसनै सामर और दूँ, घणा सड़दम तो कोनी होंदा इब तो, ठीक का ठीक सा हुआ है, तावला ए समर ज्या है। फेर बोल्या, दोबली नै दो साढ़, तो बिना सामरे बिना तो कई दिन हो गए ना सामरी, कड़ दुखण लाग ज्या तो वो ही भार्या हो ज्या है। एक बेबे का कमेंट आया था कि बेबे दादी पै काम ना करवाया कर, तो बेबे दादी पै काम कोनी करवांदे, कि मैं तो या बीमारी की इसी तिसी हो रही है, अर कि मैं दादी माँ नै भी कोनी नाटूं जब, न्यू कह कि ना बैठी बैठी का कोनी टेम पास होंदा। माड़ी मोटी चालूंगी, हांडूं फिरूंगी तो गोड्डे खुलेंगे, भूख लागेगी, तो अपनी मर्जी तै एक आधा छोटा मोटा कर दे है। अर मांजन ठाए बिना तो दादी मानै कोनी बेबे, कितना ए सामर ल्यूं। आप की तरफ तो मैं करके सारा अर भीतर आ जाएंगी। शायद एक मैं देखूंगी जाके मांजन ठाई पाओगी, सामरे सुमरे में लागी पाओगी, किता न किता उनी कूणी तो मानै कोनी दादी तो बेबे। और एक कमेंट आया काल आली वीडियो पर, अक बहू नै क्यों खंदाओ थे, तो बहू नै आड़ै राखां है तो आंगली कोनी पाक गई, आंगली तो फिर भी पाकणी थी। ये बालकां धोरै बालक भी जरूरी सै। 2 महीने हो गए थे आड़ै, अर इब या इसी हरी बीमारी चाल रही, कितै बाहर रोटी टुक्का खाण का धर्म नै और ना तो डर लागै सै। इब अपणा घर नै तो पो के खुआ देगी, ज्यां खंदा दी बहू। फेर आड़ै ला लिया बीच में झोटा, सांस तार के मखा आधा समर गया, आधा फिर शायद एक में सामरांगे। न्यू अपणा बैठदे उठदे, बैठदे उठदे कर लिया। घणा कोनी इतना काम, थोड़े डांगर हो रहे हैं इब तो। चार तो बड्डे सैं, दो काटड़ी छोटी सैं, छह ही सैं। तो उसमें सारे लायक लोग की ना कर ले। अर लागी कोनी थी, मैं तो बाहर लग गई बताई, भीतरला भीतरला करूँ थी, बस यो आंगली आली दिक्कत होण में फिर माड़ा मोटा सारा मन्नै भी लुआणा पड़ ज्या जणू। बाल्टी ठा के न पाणी गेर दें तो उसमें हाथ मार द्यूं, भे द्यूं, चाट में ला द्यूं, घाल के धर द्यूं। तो ये छोटे मोटे कामां ताईं घणा ही सारा लाग ज्या है, बहुत घणा। और आज हो रहा है मौसम कसूता खराब, कति को क्या खड़ा है। तो भाई, इसी ये वीडियो बना सी बतो, मजदी लुजदी सी। किम्मे कोनी हो रहा, मखा के बेरा की खुड़का रहा, वो देखण चली गई। और इसमें अपना चूंचप माच गई। इतनी बार में तो सामर की सारा साइड का फिर भीतर आ गई थी। एक तो मंगवाया था साहिल खातर, ऊपर धरण खातर बासण, और के में सब्जी सब्जी कोनी रह रही थी, वा मंगाई थी। फिर ये तो सामर सुमर की झोटा लाया, फिर बारणे ही बैठ गई। बाहर बढ़िया मौसम रही, सांझ काला तो भीतर ही सी उम्मस हो जा है, जमाए कोनी खड़्या रहा जा, बारणे बैठ जा। फिर सांझ का काम का टेम हो भीतर का, तो मखा इब दोनों काम क्यूकर बना, बाहर भी बैठा और काम भीतरला करा। तो सब्जी सब्जी चीरनी बनानी हो जब तो उसने तो ले जा बाहर और बैठ जा। फिर भीतर आके आड़े ग्लूकोन डी का डिब्बा ठा ल्याई थी, तस भी लाग रही थी, बस गर्मी सी भी बन रही थी। ले मखा दो एक चम्मच यो गेर के पी ल्यां, आराम हो जाएगा इस तै। ऑपरेशन होया न जब ल्या के दिया था यो कपिल ने, तो कई दिन जब तो पिया, फिर बीच में टाल कर दी इसकी। तो यो छोटा सा ही घड़वा मंगवाया सै। एक डेढ़ बाल्टी तो आ जांदी होंगी छोटी, तो इसमें इतना तो होएगा ले। अर यो नीचे लाग रहा है यो सब बड्डा, इसमें यो एक ड्राम आ जा है पाणी का, फिर भी रीता रह जा है। अर इसमें ड्राम में पाणी बचेगा, यो और छोटा है। एक आगे धर राख्या है बरंडे में, दादी आला कमरा आगे। तो मखा जगह जगह के हो गए, तो तीन जगह के हो गए। ऊपर तो साहिल के मन्ने बार बार नीचे आणा पड़े है, आगे दादी न्यू कह मैं बार बार भीतर क्यूकर आऊँ। तो मखा सारे के न्यारे न्यारे हो गए, तो अपने अपने मखा पियो ठाठ तै। फिर मखा ल्यायो घोल के धर द्यूँ, इतना पी ल्यूँगी, फिर सब्जी ने काढ़ द्यूँ, धो द्यूँ। इतनी बार में फिर बाहर तै रुक्का आ गया। साहिल बैठा था और छोरा बैठा था बेबे आला। फिर मखा ले चल पाछे ही करांगे, तो आऊँ सूं तो भाई मखा। फिर बाहर चली गई और फिर काम न होगी वार सारे न, घंटा डेढ़ घंटा लाग गया। और यो पी के गई, भाज गई।